ായം നമ ഗ്രായ സ്വാഹാഗരാ സ്വാഹാഹം നമ രാ സ്വാഹായ സ്വാഹാമതേ സ്വാഹാ നമ ആദിത്യാ മംഗളായവേ നമോ നമ സ്വാഹി നമഗ്രഹ ദ ആദിത്യാ നമുതൃ नवग्रहदेवतानुग्रहप्रसादफुलसिद्धिरस्तु यक्षाय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहे तन्नो कुबेर प्रचोदयामि स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेरप्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि कन्नो गुबेर प्रचोदया ओम ओं यक्ष विमे वैश्रवणा धीमह तहो गुबेर प्रचोदया स्वाह ओं यक्ष विमहे वैश्रवणा धीमह तहो गुबेर प्रचोदया स्वाह ओं यक्ष विमे वैश्रवाय धीमहे तन्नो आहा ॐ वैष्णवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैष्णवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा ॐ राधाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदया स्वाहा कुबेर परब्रह्मणे तन्नमः माम महादेवेश विद्महे विष्णुपत्ने च धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा महादेवेश विद्महे विष्णुपत्ने च तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा महादेवेश विद्महे विष्णुपत्ने च तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाहा महादेव्यै च विपत्ने च धीमहि लक्ष्मी प्रचोदया स्वाह महादेव चमहे धीमहि कन्नो लक्ष्मी लक्ष्मी प्रचोदया स्वा महादेव्य विमे विष्णुपत् धीमहि कन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वा महादेव महादेव्य विमे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाह महादेव्य विमहे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाहा महालक्ष्मी प्रचोदयास विमहे धीमहि चीम महादेव्य विमहे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया स्वाहा धीमहि സ്വാഹ ശ്രീ ഗുരായൂർ ജയ ശങ്കര ഭഗവത് പാദഗി ജയ പരബ്രഹ്മി ജയമാഞ്ചന മൂർത്തികി ജയ എല്ലാം അല്ലേ വന അരുളാലേ നം ബാലദത്താ സമുദ്ര ஆதிசங்கர ஜெயந்தியும் ராமானுஜருடைய ஜெயந்தியும் மிக விமர்சையாக இன்று ஆரம்பிக்கப்பட்டது அவனாலே அவன் தாழ்வடங்கி அதுவும் இல்லாம இன்னைக்கு ரொம்ப விசேஷமான நாள் அக்ஷய திருத்தீய லக்ஷ்மி குபேர ஹோமமும் லக்ஷ்மி குபேர பூஜையும் இப்போது நடைபெற்றது ஆதிசங்கர பகவத் பாதால் நம் சனாதன தர்மத்தை காக்க ஆயிரத்தி ஐநூறு வருடங்களுக்கு முன் அவதரித்தார் சாக்ஷா ஈஸ்வரஸ்வரூபம் அதே போல சனாதன தர்மத்தை காக்க ஆயிரம் வருடங்களுக்கு முன்பு நாராயண ஸ்வரூபமாக ஸ்ரீ ராமானுஜர் அவதரித்தார் இவர்களுடைய அவதார தினமான ஞாயிற்றுக்கிழமை மிக விமர்சையாக அபிஷேகங்களோடும் ஹோமங்களோடும் மிக விமர்சையாக நடைபெற்று அன்று பூர்ணாகத்தையோடு முடி முடிவடைகிறது இந்த விசேஷமான ஜெயந்தியை முன்னிட்டு மகோத்சவத்தை முன்னிட்டு இன்று நாளை மறுநாள் மூன்று நாட்களும் மிக விமர்சையாக பூஜைகளும் அன்ன பிரசாதங்களும் மாலையில குங்கும அர்ச்சனையும் சங்கரருடைய வாழ்க்கை வரலாற்றை பற்றி கலந்து ஆய்வு செய்து உபன்யாசங்களும் இருக்கும் ஆகவே பக்தர்கள் அனைவரும் வந்திருந்து இந்த விழாவிலே கலந்து கொண்டு இல்லாமல்ல குருமூர்த்தியின் பரிபூர்ண கிருபாகட்டாட்சியத்தைப் பெற்றுமாறு கேட்டுக்கொள்கிறோம் இந்த நன்னாளிலே குபேர லக்ஷ்மி பூஜை நடைபெற்றது அக்ஷயத் திருத்திய நன்னாளிலே அனைத்து மக்களும் நோயற்ற வாழ்வும் குறைபற்ற செல்வமும் நீண்ட அயுளும் பெற்று எல்லாம் வல்ல லக்ஷ்மியினுடைய பரிபூர்ண கிருபா கட்டாட்சத்தையும் குபேரனுடைய கிருபா கட்டாட்சத்தையும் பெற்று எல்லா வளங்களும் பெற்று வாழ வேண்டும் என்று பிரார்த்தனை செய்து கொண்டு எல்லாம் வல்ல குருநாதரை பிரார்த்தனை செய்து கொள்ளும் நாராயண் நாராயண நாராயண் ओम मेघ देना मेघना सागरनाथ भगवान जा